ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग चुन्नी गजेंद्र के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म पाछू दू-तीन दिन ले सरलग बरसात के चलत सामान्य जनजीवन अस्त-व्यस्त हो गे हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म प्रदेश के 15 जिला मन म भारी बरसात होय के चेतावनी दे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज नवा रायपुर म विश्व स्तरीय बैडमिंटन अकादमी के शुरुआत करिन। अउ आज हिंदी दिवस के मउका म प्रदेशभर म कतको कार्यक्रम होवत हे। उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री, सूचना अउ प्रसारण मंत्री ह हिंदी दिवस के देशवासी मन ल बधाई दीन हे। देशभर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र म मुफ्त म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झिन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बना के राखव, घेरी-बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे बर अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर बनाए गए हे। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हे 1075। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म पाछू दू-तीन दिन ले सरलग बरसात के चलत सामान्य जनजीवन अस्त-व्यस्त हे। जलस्तर बाढ़े ले कतको नदी नाला उफान म हे, उहें कतको गांव मन के संपर्क ह मुख्यालय ले टूट गे हे। गरियाबंद जिला म सरलग होवत बरसात के सेती महानदी, पैरी के संग कतको नदी नाला के जलस्तर बाढ़ गे हे। एकर सेती पुल अउ सड़क के ऊपर ले पानी बोहात हे। उहें जिला के बारूका नाला अउ पंडोरा के तीर हाईवे म पानी ह भर गे हे, जेकर चलत रायपुर गरियाबंद राष्ट्रीय राजमार्ग सहित दर्जनों गांव के सड़क संपर्क मुख्यालय ले टूट गे हे। जिला प्रशासन ह लगातार होवत बरसात के सेती हाई अलर्ट घोषित करे हे। उहें, जिला भर म बरसात के सेती सिकासेर बांध के 17 गेट खोल दे गे हे। ए बांध ले करीब 20,000 क्यूसेक पानी छोड़े जात हे। प्रशासन ह बांध ले पानी छोड़े जाय के सेती नदी नाला के जलस्तर बाढ़े के संभावना जतात आसपास के ग्रामीण मन ल सतर्क रेहे बर केहे हे। अचानक जलस्तर बाढ़े ले करीब 10 लोगन मन के अलग-अलग जगह मन म फंसे के खबर घलो मिले हे। एमा ले दू लोगन मन ल एसडीआरएफ की टीम ह रेस्क्यू करके सुरक्षित स्थान म पहुंचेस। जिला के पंडोरा, संबलपुर अउ मैनपुर म बाढ़ म फंसे लोगन मन ल बाहिर निकाले बर प्रयास करे जात हे। जिला कलेक्टर नीलेश क्षीरसागर ह कहिन हे कि जरूरत पड़े म हेलीकॉप्टर के मदद ले बाढ़ म फंसे लोगन मन के रेस्क्यू करे जाही। एती धमतरी म पाछू कुछु दिन ले होवत बरसात के सेती जिला के चार जलाशय, रविशंकर जलाशय, मुरुमसिल्ली, दुधावा अउ सोंढूर म पानी के आवक बाढ़ गे हे। जल संसाधन विभाग के कार्यपालन अभियंता एके पालडिया ह बतइन हे कि कैचमेंट एरिया म सरलग बरसात के सेती जलाशय म पानी के भराव तेजी ले होवत हे। इही बीच मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म कबीरधाम, बेमेतरा, राजनांदगांव, दुर्ग, बालोद, बिलासपुर समेत प्रदेश के 15 जिला मन म भारी बरसात होय के चेतावनी दे हे। उहें, प्रदेश के अधिकांश जगह मन म हल्का ले मध्यम बरसात होय के या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना जताए हे। इही बीच मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि प्रदेश म अच्छा बरसात होवत हे, एकर ले किसान मन ल राहत मिलही। मुख्यमंत्री ह किहीन हे कि प्रदेश म कुछु जगह मन म बाढ़ के स्थिति बने के सूचना मिले हे, एकर बर अधिकारी मन ल बाढ़ प्रभावित जगह मन म हर संभव सहायता पहुंचाए के निर्देश दे गे हे। ओमन किहीन कि प्रभावित इलाका मन म बचाव बर रेस्क्यू टीम भेजे जाय। उहें, राजधानी रायपुर म बरसात के सेती होवत जलभराव ल देखत मुख्यमंत्री ह किहीन हे कि स्थिति सामान्य होवत तक लोगन मन ल यात्रा नइ करना चाही। यात्रा जरूरी हे, त सुरक्षित सड़क के उपयोग ही करना चाही। ओमन ह नगर निगम के अधिकारी अउ कर्मचारी मन ल जलभराव के स्थिति के जायजा लेके पानी के निकासी के व्यवस्था करे के निर्देश दे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज नवा रायपुर म विश्व स्तरीय बैडमिंटन अकादमी के शुभारंभ करिन। The Raipur Centre of Excellence in Badminton नाव ले बने ए अकादमी नवा रायपुर स्थित आईटीएम यूनिवर्सिटी के परिसर म टाटा ट्रस्ट के सहयोग ले स्थापित करे गे हे। श्री बघेल ह आज रायपुर स्थित अपन निवास कार्यालय म वर्चुअल कार्यक्रम ल संबोधित करत रहिन हे। ए मउका म ओमन किहीन हे कि छत्तीसगढ़ म खेल प्रतिभा मन के कमी नइ हे। अच्छा खेल सुविधा अउ प्रशिक्षण के सुविधा मिले ले प्रदेश म घलोक अंतर्राष्ट्रीय स्तर के खिलाड़ी तैयार होही। रायपुर ले नई दिल्ली बर उड़ान भरे के बेरा एयर इंडिया के विमान ले एक पक्षी टकरा गे। पक्षी के टकराए ले पायलट ह विमान के इमरजेंसी लैंडिंग रायपुर एयरपोर्ट म करिस, जेकर ले एक ठिन बड़का हादसा टल गे। एयर इंडिया के विमान म केंद्रीय मंत्री रेणुका सिंह सहित 174 यात्री सवार रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार स्वाधीनता संग्राम अउ ओकर गौरवशाली इतिहास उपर विशेष अमृत महोत्सव क्विज आयोजित करत हे। सुनइया मन ल बता दन कि ए प्रश्न राष्ट्रीय स्तर म आयोजित क्विज के तहत पूछे जाही। एखर सेती एकर जवाब प्रादेशिक बुलेटिन के क्विज म निर्धारित ईमेल या मोबाइल नंबर के बजाय आज के प्रश्न के बाद बताए जाने वाला व्हाट्सएप नंबर अउ ईमेल म भेजना हे। अमृत महोत्सव क्विज आकाशवाणी समाचार के संग के आज के हमर प्रश्न हे, तमिलनाडु के वेदारण्यम म नमक सत्याग्रह के नेतृत्व कोन करे रिहिस? हमर सवाल हे, तमिलनाडु के वेदारण्यम म नमक सत्याग्रह के नेतृत्व कोन करे रिहिन? श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 में या फिर ईमेल amritmahotsavquiz@email.com म भेजव। एक झिन भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। विजेता ला ई प्रमाण पत्र अउ एक ठिन प्रतीक पुरस्कार दे जाही। भारत ह कोविड रोधी टीकाकरण अभियान के अंतर्गत 75 करोड़ टीका लगा के एक ठिन अउ नवा उपलब्धि हासिल करे हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह किहीन हे कि सबका साथ, सबका प्रयास के मंत्र के संग दुनिया के सबले बड़े टीकाकरण अभियान लगातार नवा कीर्तिमान बनात हे। उहें, केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर ह देश के लोगन मन ल बधाई दिन अउ किहीन कि देश के स्वतंत्रता के 75 साल म 75 करोड़ कोविड रोधी टीका लगाना असाधारण उपलब्धि हरय। एती छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर अब तक 1 करोड़ 57 लाख 51 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। आज हिंदी दिवस हरे। बछर 1949 म आजे के दिन संविधान सभा ह देवनागरी लिपि म हिंदी ला राष्ट्र के राजभाषा के रूप म स्वीकार करे रिहिस। हिंदी विश्व म सबले जादा बोले जाने वाला भाषा में से एक हे। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह हिंदी दिवस म लोगन मन ल बधाई दीन हे। प्रधानमंत्री ह अपन ट्वीट म किहीन हे कि हिंदी ला सक्षम अउ सशक्त भाषा बनाए म अलग-अलग क्षेत्र के लोगन मन के महत्वपूर्ण भूमिका हे। उहें, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह नई दिल्ली म हिंदी दिवस समारोह म किहीन हे कि सरकार देश म सबो भाषा मन के संरक्षण बर प्रतिबद्ध हे। बीजापुर जिला म सुरक्षा बल मन ह 8 लाख रुपया के इनामी माओवादी ल गिरफ्तार करे हे। मिले जानकारी के अनुसार एसटीएफ अउ सीआरपीएफ के संयुक्त टीम सर्चिंग म निकले रिहिन हे। इही बेरा तर्रेम थाना क्षेत्र के अंतर्गत ए माओवादी ल गिरफ्तार करे गिस हे। गिरफ्तार माओवादी ऊपर बीजापुर सुकमा के ताड़मेटला, कसालपाड़ अउ बुरकापाल जइसे बड़े माओवादी घटना म शामिल होय के आरोप हे। कोरिया जिला म आजकल करीब 39 हाथी मन के दल ह विचरण करत हे। मिले जानकारी के अनुसार हाथी मन के ए दल ह कटघोरा वनमंडल के सीमा क्षेत्र म स्थित बुंदेली पारा अउ डोंगरा पहाड़ी ललमटिया के जंगल म विचरण करत देखे गे हे। वन विभाग के अधिकारी मन ह बतइस हे कि बीते रतिहा हाथी मन के ए दल ह खड़गवां वन परिक्षेत्र के सकड़ा बीट म विचरण करत रिहिस हे। वन विभाग के टीम ह लगातार हाथी मन के दल ऊपर निगरानी बनाए हुए हे। उहें, ग्रामीण मन ल हाथी मन ल दुरिहा रहे के चेतावनी दे गे हे, संगे संग जंगल डहार झन जाय के समझाइश घलो दे गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ह इहें सिरात हे। जय जोहार।